जुवांचे सुवार्थेंत बापा आणि पुता मदल्या संबंधांत भावार्थ्यांचे जिवीत भोव आपुरबायेन मेळयला। हो संबंध जेजूच्या तोंडांतल्यान सुवार्ता आज विवरिता। जेजू एके कुशीन आपणाकच बापान धाडलोलो म्हूण आपयता तर, आनी एके कुशीन भावार्थ्यांक बापान आपणा अधीन केल्ली म्हणून आपयता। अशें जेजूच्याच उतरांनी बापा आनी आमचे मदें जेजूचे मध्यस्थपण स्पष्ट जाता। मुंदरून जेजून बापाची कुशीच आपली कुशी म्हणच्यात आमच्या वड आदायाचे सत उगडापें जाला। तर बापाची कुशी कितें, आमच्या वड आदायाचे सत कितें? मरण आदाय बिलकुल नहीं, बगार लुकसाण। सासनिक जिवीत मात्र आमकां आदायाचें। जेजूनुच सांगचे प्रकार आमकां म्हणजे बापान जेजू अधीन केल्ल्यांक सासनिक जिवीत मेळोवंक जाय म्हणलीच बापाची कुशी, आनी तांणी निमाण्या दिसा जिवंत उठोवंक जाय म्हणलीच बापाची कुशी। आमचे उद्देशी बापाचे मन कसलें आनी बापाची कुशी जाणा जाल्ल्या जेजूचे मन कसलें म्हणलें सुवार्ता आज उगडापें करता। आमी नास जायनाये, बगार निरंतर वा सासनाक जियोवची जाय जे म्हणली देवाची कुशी सुवार्ता उगडापी करता। मरणांतले जिविताक उतरच्याक आनी सासनीक जिवीत जोडच्याक बुनयादी बरीत आसची गजाल जेजूच्या उतरांनी चड स्पष्ट जाता। बाप आमी आपल्या पुता जेजूक सत मानूंक जाय म्हणून आशेता। हांगासर जेजूनुच उगडापी केल्ली ही सतां सत मानचे भोव प्रमुख जाता। देवाच्या पुताक लागीं सरचें मरणातावन सासनीक जिविताक वरची वाट जाता।